चप्पल के दुकान पर ओ से इतना नीमन सुंदर सैंडल ले आप जब भैसे से चलब ना तो सब कहीं हमर गोड़ दादी देखी। मु कहनी है कि पहले जवन चपालावा बा ऊ कम से कम पेन के निकल अरे हई बाप रे उघारे गोड़े चल देहलू आ के देखी तो का कही का कही के कर चप्पल नहीं खे कि रवा सही कही ना एक बार चप्पल टूट गए तो सियवा दहनी तो कहते ना पहना रानी एक महीना दब के पहना तो दोहरा के दूसरा किन लो वही से दूसरा बिना किन लो। चप्पल के चल देलू हो हाँ माने बिना चप्पल के ना जाइब हमारी इज्जत नहीं खे कुछ का इज्जत नहीं खे कौची इज्जत नहीं खे का तनी संस्कार में तो देखी तो का कही घर में इज्जत बा रहूर गांव में इज्जत बा रहूर चार गाँव से घर दे के जाना से लोन खाती तहार बाप टेम्हावा का देख के बियाह कैलस जब हमारी इज्जते ना रहे त हमरा देख झगड़ा कर रही केतनो मेहरारू सारा सुगर होको पढ़ल लिखल होको बाकी भतार के आजकल के मेहरारू इज्जते नहीं खीस करत पहले जाई संडल ले फिर साड़ी ले फिर परचून ले तब हर ठीक बा, दिन ले ले ली। तब आई का का अरे का ढाका तो अब चेहरा तो आप देखे के तो देखिए ले आनी जे मले बियाह भई तो सब कुछ देखबे ना कैलस बढ़िया से ना देखे जौन आज दिखता मैं तोहरो लूर लछन पतवो है ना लागी हो बुझा कि देवर हवा तो का हमर बतिए वैसा अरे बबुआ तोनी के गलत लाग जाला गलत लाग जाला तहारा पतो है के हम एक दिन गई रही होली के दिने सारा बात कहत पुआ बनावतिया मैं रंग अबीर पड़ जाई अबे एक से 2 घंटा के बाद 2 घंटा के बाद गई नी तो हां सही कहत कहत पी नहीं के आवत बाबूजी खाए वाला चीज में रंग और बीर पड़ के निक लागी निक ना लागी चली तहरो में रंग अबीर पड़ गइल बा कहां जाता ला जा भाई ए बाबूजी जा तनी संडल किने खाती जी हाँ। हां देखिए अब घर में ने कनिया बानी तब चार पांच को रही हाँ, चप्पल ना तब नहीं जरूरी गई बा। एगो कुछ लैट्रिन ले खाती लिया। एगो किचन खाती एगो घर में घूमे खाती दूगो बाहर भोसड़ो देखा तू भसड़ी बू हां उचकी गाड़ी चला हां हां बाबूजी उचकी कि ना उचकी ना खूंटा का ठोकवा दी ओकरा ऊपर छपला में 4 गो काटी मार बूढ़ दे आदमी समझ बबुआ जात है ठीक बा माने बूढ़ आदमी समझ गइल हम कनी पतो हा एक दिन आईती तो चाह तो आ रहा थे आई बाबूजी आई पुआ बना के रखी फुलौरा बना के हम जाए ठीक ठीक पता भोसड़ो ए आदमी के कांच पानी नहीं खे मिलत आ बूढ़ पुरानी आ वो दुश्मन ह का दुश्मन? मैं गांव में जाके हाला कितना करी के मीठा मीठा बात बोल के कइल हम अपना गर्दा हो जाता ना कि ग्राहक देख के भाग जाता मेन फ्रंट पर दुकान ना हो तो दुकान चली ना आ गाड़ी घोड़ा चलाओ तो हवाई जहाज लेखा बाप रे बाप अपन बिजनेस में बढ़िया न बाहो हैं दूसर के नौकर बने से अच्छा बा अपन मालिक बन के रह माल लिया के धरल बना बरसात वाला आ रेट बतैले ही नहीं हम कैसे बेचब आ खाली बाजारे करके लौके ला करा कितना निमन लागा हाँ बच्चा बोला तनी हवाई चप्पल एगो दिखा दिया केकरा खाती हां मेहरारू खातिर कौन आई नंबर बहुत ज्यादा कितना सुगर लता ऊ का करबी हमार लइका हो त पेन लइकी होई त लइका भइल ना तले सोहरगा वाला लगल कौन नंबर बचिया यानी हमरा के तनी ऊंच का हील वाला तनी सैंडल देखावत अच्छा ऊंच हील हील वाला एकदम खटर खटर करे चली त अरे अंगनावा में चल पैबी तू पेन के हम चली ना के दिखावे के बा हमके ई रवा नहीं के खे जी रवा के हवाई चप्पल ले ना ला जी। बढ़िया से बरसातों में काम दी गर्मियों में का बाटे तनी एक बीता के ए बहिनी कुछ मुंबई में दिल्ली में हाथ ना ऊंच ऊंच पहन जाला गांव गिरान के बाड़ू तो तुम्हारे दुकान से चप्पल किने खाती घर से चप्पल पहन के नहीं नहीं आय हाँ समझ हवाई चप्पल दिखावा चाची हमार बात मानो तो का हवाई चप्पल देखो ऐसा नहीं कुल रहला हवाई चप्पल बचिया ना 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 एकदम गोड़ मुलायम रहते ना टोके ना जी ए बबुआ ले एकदम 6 महीने से लगर के पहनतनी लेकिन ये एकदम टूटल नहीं के मस्कल भाई एने ओने देखा इधर उधर तो बा देखा ना पड़ गोड़ में डाल के देखो सही आजकल हाई चलता गोरगार बाड़ी निक लगी हाई देखा देखा हाँ ये ले लेते हैं दोनों ले लेते हैं जा ना मैं सैंडल चाहिए अरे ना हो कैसे तू कतर पाकी उठा के फेंक दी तने सुगर सुगर चप्पल हाँ देखी तो हमारा दिल के बात बस सुनिए लानी तो चियारी दिखाई तो जूता दिखा दे ठेवना पर से जूता के करा के हमारा के मिनी स्कर्ट पहने के बड़ी ओसन जूता पहने हाँ के पहनी ना घर में हाँ। बिकिनी पहन के रही ना रुक माल जो है तोरा तनी भीतर लेवे से के बा कि का करे के बा ई बताओ कि हम चल जाई जाले छुराई देखिए तो मेरा निमन निमन जूता आबले तरू छुराई जी दीदी जी चल मेहरारू को बहिया मिल गई के का बताए है सन तो लइकन के हटे
ए बच्चे तब वैसन जूता गांव गिरान में ना मिली, मुंबई दिल्ली में चल जाओ वैसन कुल मिली। दिखावा जाना में टूटा ठोकर के तो ठीक है। रुक लिया तनी बबुआ जो कि रुक जा। एगो बात माल जौन बात ए टीवी देखी ना जब पहनत रहे ना, जब अपना फुआ कहीं रही हमके फुआ हमके मुंबई लेके गई रे, आता ना हिती हिती पहन के चली एजा में लात के लपेट के चले के पड़ता हमारा। वैसन जूता नहीं के हो बचिया, वैसन जूता में मर्द होला वैसन कुल नहीं खेला फेट के। अच्छा जरा सैंडल दिखा दे सैंडल। हाँ सैंडल बाटे, सैंडल जैसन कहू वैसन बा। जूती ले ला, जूती चलता आजकल हाल हाँ हाल। तो दिखा दो। उचका पे बात है बेटा, आते नहीं कि हम कैसे तारा के देही। ऐसा नहीं हो कनी है ये बहन। देखी असही रही रोज जूतवा आ हेमाल हेमाले बांधा रहेला आ हे जैसे हसही निकल रहेला हेते आ चैन रहेला। बाल मंगा दे, बनारस जाए वाला बानी काल परसों ले बेटा हाँ तो करे। दुई जोड़ा मंगाई हां हमार बहिनी आइली बिया वो पहने ले। तो मुंह खर्चा तू ही चलावेला का ससुरारी के बबुआ। ई भोसड़ी दलिदर घर के ही है। हां छान है झोपड़ी में रहे हाय वाली केतना के के। आई आइल बेते जरा 25 राज रुपया के। रजतिया। दे तो जब लइका लइकी होई तो पहना देखो। ए कनी कुल काम ना को जाला, सुना लइका होके पहले कुल ना को जाला। जवाना आई रहे ना तो हइसन चप्पल पर विदाई करैले रहा सब। हां भोसड़ी आज कटून काटतिया के हमके हई चाही तो हऊ चाही। ना तब गलत बाबा, मर्द के संगे रहल जाला जैसे मर्द अब बताओ कि घर में है कुल पेन के चूल्हा चौकी कइल जाला नहीं ना पता नहीं हवाई ले ले राज के धियावा राज लगाए, बनिहार के धियावा छाव लगाए। वे अब जूता देख ठेहुना पर वाला मांगत बताओ ई गलत काहे बात फुआ बा। कह रही हम ना पहनत रही, फुआ कह रही तो फुआ का में गई रहे तो का भइल का ना भइल उ नहीं खेम जानू फुआ चा। हमके मुंबई ए लेके राजा गइल। हम के बनारस घुमाई द, नहीं खे। चल के गोधलिया नहीं के खे। पनावा खियाई द। नहीं खे ए राजा आ लखानी बा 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 लखानी बा लखानी बा बबुआ का कह दे रा। चलल जी बनारस न सुने बनारस चल तारा के हाय देखल हाय बड़ा टिकाऊ होता ले गल बनी हम अपना एगो पतोह के देख ले कितना सुगर वाला तारा का पता। बड़ा टिकाऊ है एक। हाय देखा बाबू, हाय देखा देखा तारा गोड़ में कनी हाय निकल गई डर के देखा डर के देखा गोड़ में देखा कितना का भइल बनी में बियाह लगल उपकरी हमारे ना बहना कहां अपन माई की मैं बात बता देनी कि हम कैसन खानदान से हनी। हमारे भाई के 5 बीघा टुपारा 5 बीघा देखा तारा बड़ा तार मेरा रू हरामी भी है दुकान छाट दे हलस आ मैं पे जाती तो ठेहुने पर वाला तो हई वाला चाही। साड़ी लपेटले बड़ी 200 वाला आ अब मुंबई दिल्ली शहर वाला मांगो तारी जूता चप्पल दिमाग बुद्धि ना का। चप्पल खराब बा। आई बबुआ 2 साल रह के खाली पानी में ना डाल बना जिंदगी पार कर दी, जिंदगी पार कर दी। बड़ी तंग आ गइल बनी हो ना लीबा अब हम काल छोड़ द तंग बता छोड़ द, आजकल सरकार नियम लगा देले बा। वो टेम्पू ध के भाग जा रहा वो बिना चप्पल के आइल बिया घर तार से निकल इज्जत के। ना लेत होई हो बाजारिया में, तार तो इज्जत का ना करबो? लेतिया। बड़ी दुख बड़ा में थे बानी। थर बेला किन के लेके चले घर पहन लेके खुश होके ले जा का करबो। लेके जाइब ली हाँ। आ जे घरवा से निकलते पहुंचल ले काट दी। अरे बाप रे बाप कैसे झेला तारा ए बबुआ। जाके कोर्ट में तलाक नामा साइन करला दफा करला ओसन कुछ छाटल छिनार के झेला तारा झेला।